पे वो किराए की कहूँ थी, 2 दिन ऊपर हो लिए। ओ प्रिया, मैं न्यू कहूँ थी, एक दो दिन और रुक जाओ ना, उसकी तनख्वाह ना मिली है इबे, तनख्वाह आते मैं आप दे दूंगी आगे ते। पूजा देख, तन्नै बेरा शहर में सब एडवांस ले हैं, घर में सामान धरण ते पहला किराया लिया करें, हमने तो फिर भी वो काम ना करया। प्रिया, इस बात का तो मन्नै बेरा है, सब एडवांस किराया ले है, पर फिर भी तम भी तो समझो, म्हारी भी मजबूरी है। उसकी तनख्वाह एक दो दिन में आ जा है और मैं एक दो दिन में आते दे दूंगी। वो काम के करे है? मेरे तो आज तक यही समझ में ना आई है। जे ढंग का काम किते ना मिल रहा तो मैं बात कर लूंगी तेरे भाई साहब ते, ढंग का काम दुआ देंगे। ना ना प्रिया, वो तो बढ़िया काम है उनका, और वो भी बेरा तो पाटे जाओगा के करे है। और मैं नीचे या ही बात कहण आ रही थी। अच्छा, मैं न्यू कहूँ हूँ, तू और तेरी सासू ठाडू ठाडू बोल रहे थे, के बात हो रही थी? ए बस यूं ए लड़ाई झगड़े हो गए, तन्नै बेरा है। बस घर में शांति रहती है कोना कोई बार में पूजा। दोनों धणी बेरा के म्हारे तो न्यूए लठ बाजे जा, 5 मिनट भी कोनी बैठ पाते शांति तै। और इसा ही मेरे सासू गैल्या मेरा हो रहा है ना, तो इसा स्वर्ग बरगा था म्हारा घर तो, कति कीड़ी का भी खुड़का ना आया करता, पर इब तो बेरा ना के आफत पड़ रही है घर पे। न्यू एकदम तो ना होना चाहिए वो भी। ए बेबे, मैं तो देख, मेरी सासू तो मानती कोन्या, ना वो तेरा भाई साहब मानता। मैं तो मान्या करूँ टूणे टोटके, के बेरा घर पे किसने के करवा दिया होए। हाँ, हाँ, सही कहवे है, मैं भी खूब मानू हूँ और जानू भी हूँ। अच्छा है, आए जाणा तो है, पर वाए बात है पूजा, घर तै बाहर कोन लिकड़ सकती मैं। जाणन नै तो मैं भी एक दो जणा नै जानू हूँ, पर ये लिकड़न तो कोन देते, क्यों ये मानते ही कोन्या। कोई ना प्रिया, मैं मेरी सासू तै बात कर लूँ हूँ, फिर बताऊंगी मैं तेरे तै इस बारे में। सुन, मेरी सासू आगे तो जिक्र कर ना दिए, वा तो कंखाली एक नंबर की, और जो उसने तो थोड़ी भी भनक लाग गई ना कि इन चीजां में पड़ गई, जी तै मार देगी। ना ना, कोना करूँ मैं, तू टेंशन मत ना ले। कोई ना बेबे, किमे राह घाट लिकड़े जा तो, ये राजी रहने लाग जा तो। इब तन्नै बेरा है पूजा, घर में कलेश होना तो किसी चीज में मन ना लागता, तो मेरी शक्ल देखा है किसी होंदी आवे। हाँ, या बात तो है प्रिया, हम आए ना जब तू खूब ठाडी थी, अर इब देख किसी हो रही है, पर तू टेंशन मत ना ले, करांगे किमे समाधान मिलके ने। ठीक सै बेबे, देखांगे। आई बात है, मैं तो पूजा चुप रहा करूँ सारी बातां में, जब नू मान ले थोड़ा बहुत दाबा दब रहा है, ना तो 24 घंटे का राणी गहन है इस घर में, इतना जीना हराम हो रहा है। कोई ना प्रिया, तो तेरी सासू ने भी सोचनी चाहिए। ना ए, किसे ने किमे न किमे करवा राख्या है ना, इतना उल्टा दिमाग ना था उनका भी। अच्छा है, कोई ना, इस बात का तो बेरा पाटे जागा, मैं कर लूँ हूँ मेरी सासू ते बात। ठीक सै, बतला ली बेबे। ठीक सै, अरे दे, पुचा दूंगी मैं किराया एक दो दिन में। ठीक। माँ ए। हाँ। ए माँ, आ जा ना बाहर, के 24 घंटे इस कमरे में बड़ी रहा करे। के कर दो, फार्म पड़ना ही पड़े सै बेटी। कोई ना। हाँ। माँ ए, मैं न्यू कहूँ थी, मैं नीचे गई थी प्रिया ते किराए की कहण, अक एक दो दिन में और दे देंगे, उसकी तनख्वाह ना आई है इबे। तो प्रिया की अर उसकी सासू की लड़ाई नहीं माच रही थी, ऊंची ऊंची बोलने थी, आवे थी आवाज ऊपर ते ही। हाँ। तो मैंने उसते बूझ ली, मैं कहा, "थारे लड़ाई हो रही थी, किस बात पे हो रही थी?" तो न्यू कहण लागी मेरे ते, बोल्या, "म्हारे तो न्यू खूब जूत बाजे है, 24 घंटे की कलह रवे है, अर पक्का म्हारे किसी ने किमे करवा रख्या है।" तो माँ कह रहा, प्रिया के यो वहम है कि उनके किसी ने किमे करवा रख्या है। करवा रख्या है होगा फिर, वहम कैसे उसका सगी है सब उनमें तो। कौन करवावे था म्हारो भी? माँ, तो मैं न्यू कहूँ, जो अपने पाछला गेल्या जो काम करके आए थे, वो ए काम इन गेल्या कर द्यां के? हाँ, या बात ठीक है। और कदे पूजा पकड़े जावां? कोना पकड़े जावां माँ, तू न्यू बता, इतने साल हो लिए, इब ती ना पकड़े गए, तो इब के पकड़े जावांगे? देखिए बेटी, कोई ना, चल, मैं बात करूंगी, आमीन आ जाण दे। हैं? आमीन ते भी कर लियो, और माँ, प्रिया ते भी कर लियो, क्योंकि देख, उसकी सासू और उसका धणी तो मन्ने लागता नहीं वह इन बातां में मानने है। और वह नाट भी गई, न्यू बोली वह ना मानते, पर प्रिया दाऊ मानने है इन बातां में। ठीक सै, उसने आप पता चला देंगे। अर माँ, तू है ना, प्रिया ते बताए दिए, अक थारा बेटा ये करे है यो काम। हाँ, मैं कह दूंगी, मेरा छोरा करे है ये काम। हाँ, ठीक कर देगा तने। और दाऊ इलाज कर देगा, न्यू कह थारे घर का। खर्चा लागेगा। काम तो उनके घर का दाऊ ए बांध देंगे माँ। ठीक सै। और वो भी म्हारा काम में किस है, काम में म्हारा तो यो है। और पागल बनाए रहा अपना गंसर के। इब थारा बेटा कित जा रहा है? मेरे ते तो बता के कोनी गए, तड़के 4 बजे के जा रहे हैं। मेरा न्यू कह था किते इलाज करण जा रहा सूं। इलाज करण जा रहे हैं? हाँ। तो ठीक सै माँ, 2 रुपये आवेंगे घर में, वो भी इनके घर का किराया भी तो देना है। मांग लिया क्या जी ने? हाँ, मांग लिया माँ, बल्कि वा तो न्यू और कहवै थी, अक शहरां में तो अगाऊ किराया ले हैं, और तुमने तो भी 2 दिन लेट हो गए। फिर क्या हो गया, 2 दिन तो ऊपर गए हैं, दे देंगे। आज लिया होगा आमीन, आज दे दिए उसने। एक काम करिए माँ, तू ए दे आइए और उस तै बात भी कर लिए। खूब दाऊ तरियां समझा दिए माँ, कती उसके दिमाग में बाड़ दिए। ठीक सै बेटा, आ जाण दे, आमीन लेके पीसे आज चले जाएंगे। और ढाल से समझा दूंगी उसने, उसका पक्का है, मतलब पूरा भय बिठा दूंगी मैं। भय तो उसके बैठा रहा है माँ, बस थोड़ी सी चिंगारी दिखाण की जरूरत है, आग तो आपे लाग जाएगी। ठीक सै, तो फिर अपना तो काम ही हो सै। ठीक सै, ला ना माँ लोटांगी, एसी चाल रहा है के भीतर? हाँ, आजा, कोई आजा। इसी बहू तो भगवान किसे कै भी ना देवै, जिसी मेरे नरभाग आके ना बड़ी सै पटकरण। आ जा भाण, बैठ जा। के बात, के हो गया? के हो गया? टिस्सू पैर माथा ना फोड़ी रहवै है 24 घंटे। बोलूंगी उस टेम खाऊ पाड़ू बोलेगी, टेम पर उठणा ना, टेम पर उसका खाणा बनाणा ना, छाती फूक दी बेशरम नै। तेरी बहू है ना, मेरी बहू आगे बेरा ना के बुराई करे थी तेरी। तो उसका तो काम ही यो सै, करेगी वा तो बुराई। मैं तो कह भी नहीं सकती, इसी इसी बात कहवै थी वा। के कह थी, एक तो बता दे। नू कह थी, जम्मा सत्यानाशण है मेरी सासू। है, ना तो खाण देंदी, ना पीण देंदी, ना सात घड़ी पड़न देंदी। अलग में डंडा दूं सूं उसका मैं, खाण ना देती, जाखरा सा मुंह आली। 24 घंटे बोले है ना, नू सर पै चढ़ी रहेगी। काम करूं तो आच्छी लागूं और जमड़ा हा भी लेट हो जा ना तो जम्मा खाण ना भाजै सै। ओहो, शर्म तो ना आती होगी उसने कहती आणी। मन्ने नहीं बेरा बे, इसी बहू नु तो मैं तो राखूं कोनी बेबे। तो मैं कित काढूं उस डाकण नै, वा मन्नै काढ के राजी सै, अक ईब लिकड़ जावै, कित लिकड़ के जावां ओड़ हवेली नै। तो तू तेरे बेटे नै कह, कहंदी क्यां तै कोनी तू? बेटा भी उस्सा ए का है। या तो गलत बात सै बेबे। हाँ, उस्सा की सुणै सै। हाँ, मेरे लिए बोल जाओ ना कोई सा भी स्यामी, और सारा काम करे है इतनी बखत तो उठ के न सारा सुत्ती नै चा देवै है, नू कहेगी, "उठ ले माँ, ले चा पी ले।" ए बेबे, तेरे करम कम्मल सै, अर मेरे फुट्टे करम, अक या इसी नरभाग आके ना बड़ी थी कलमोई। इस कर्मा नै सोच के ना, अर अपनी संतुष्टि करके ना बैठे, कर्मा ना रोवे तू। तो के उन्हें कह, अर दो मार गुद्दी में उसके। ए बेबे, मैं तो हार गई, अर तू मार दे दो चार। मैं क्यों? दिखा। ए बेबे, हम तो किराएदार सां, हम क्यूकर मार देंगे थारे? तो फेर, अर मैं पिटूंगी उसके धोरै, छुटवाण आ जावेगी। अच्छी बात करे सासू, कौन मारै सै बेबे? वा तो मेरै चिपटण नै तैयार सै। मेरी बात सुन, मेरी भी इसी ए थी, आडी चाल्या करदी, पाछै मन्ने तो मुट्ठी में कर ली। इसी बस मन्ने भी बता दे ना, तन्ने क्यूकर मुट्ठी में करी? सुन, बेटा काम का हो ना, तो सारे काम सही हो जा। एक दो बोली न उल्टी, तो बड़ा बड़ मारे छोरे नै दो चार एक रैपटे, आपे सीधी हो गया। मेरा बेटा इतना कम्मल था, ब्याह तै पहले जित कहा करती ना, उड़ै ए बैठा करता और उड़ै ए तो उठा करता। और यो प्रथा होने के बाद में मेरा बेटा मेरी कहे नै नहीं मानता। या के बात है बेबे? अक तेरा कहना छोड़ गया और बहू की सुणै सै वो। सुन, मानेगा वो कहना, बहू की ना एक दो अच्छी अच्छी उसकै आगै ला दे, आपे सुन लेगा। और तेरी ए मानेगा फिर वो। मैं न्यू सोचूं हूँ बेबे, छोरा न्यू कहेगा, अक मेरी माँ चुगली मारै है, मैं इन चुगलियां तै डरूं सूं। और जब मैं छोरा कै आगै सारी बता दूंगी ना, तो छोरा कै जच भी जावेगी। फिर मैं घर उजाड़ना ना चाहती, मैं न्यू सोचूं हूँ, बसे रह जा, बसे रह जा। फिर बाट क्यां की देखै सै? न्यू उजड़्या ना करे है, बहू काबू में हो जाएगी। बोली बोली बात करे तू। ले बेबे। हाँ, छोरे नै बताया कर सारी बात, छोरा आपे सुनेगा। या बात करूंगी, ले। कौन बेटा न्यू चाहवै मेरी माँ दुख होवै, कोई कोनी चाहवै। ठीक सै, कर ले या बात, आज करके मानिए। करूंगी जी। हाँ, आंदे बता दिए, मैं कहा, "बेटा, या मेरै मारै सै, हैं? पकड़ के ना आज मैं इसनै गेर दी, पड़ जा खाट में ले।" चल, या आपे सुन लेगा। मैं तो न्यू कहूँ सूं, हे भगवान, तू मन्नै ठा ले मेरा लीला तंबू आला, मेरी छाती फूक दी इस बहू नै, कप्पर भरणी नै। बोली बोली बात करे सुदेशी, पर किस तरह ठा लेगा जब तक तेरा टाइम नहीं आ लेगा? खामखा की बात करे, our new कहे तो ठावै और कोनी। ठावै तो कोनी यो। हाँ। पापी, यो मन्नै ना ठावै। कित गई? आए, उरै आ तू। अब बेशरम बदकार, तू के के पुड़े फूकै है मेरे बारे में? किस तै? किस तै? किस तै कह दी? इतनी सफाई देने की जरूरत ना है, किस तै कह दी? तो माँ, मैं कित घर तै बाहर तो जाती कोनी, मन्नै के मतलब है? अर मैं क्यों कहूंगी? तू घणी मेरे आगे सफाई मत ना दे, मैं तन्नै बार बार कहूँ सूं, तो इस मुंह का लगाम लगा ले। माँ, मेरी बात सुन, किमे तेरा ओपरा पराया हो रहा है तो तू मेरे तै वा बता दे, क्यों चिंगरी रहे तू 24 घंटे? ओपरा पराया हो मेरा दुश्मनां का है, फिर तू एक लुगाई बल में नहीं आ रही मेरे। तू नू बता माँ, पहले अपने घर में कदे नहीं रहा करता है कलेश, ईब क्या बात का? तू बता दे, ईब क्या बात का? हैं? हाँ, तो थम बताओगे? यो मुंह तेरा ऊपर नै हो रहा है, मेरा बेटा तेरे तै कमाई देन लाग रहा सै। कमाई भी पहले थारे ते ही दिया करते, इब इन 2-3 महीना ते देण लाग गए, जब ते वे ऊपरले किराएदार आए हैं। क्यों, किराया थम राख लो, थारा खर्चा रह जा थारे धोरै, जब देण लाग गए मेरे ते तो के दिक्कत है फिर? हाँ, तो जब तो घणी चौड़ी हो रही सै, जब धरती नै काट रही सै, आ लेण दे मेरे छोरा नै, तेरी आज कति देह ही ना रंगवाऊंगी। माँ, क्यों किरली मारण लाग रही? ऊपरले भी सुणे हैं, अड़ोसी पड़ोसी भी सुणे हैं। अच्छा, शर्म आवै सै इब, हैं? तो माँ, मैं न्यू कह रही, मन्ने किसे आगे कुछ कही है कोन्या, क्यों धक्के ते पाछे पड़ रही है तू? मैं धक्के ते पड़ रही सूं, अर तू मेरे घर की जड़ काटण लाग रही। के बात, मेरा घर कोन्या के यो, मैं भाज के पड़ रही हूँ आड़े? जै तन्नै घर दिखता हो ना, तो सोच समझ करके नै रहवै, दुनिया कर चुगली ना मारै तू। माँ, कई बार हो गई है बस इब, कई बार हो गई तन्नै झूठ साच करती नै। के करेगी तू, के करेगी? ये आंगली नीचे नै कर लिए, भीत कै चेप दूंगी, जी लिकड़ता ए दिखेगा। देख किस तरह करण लाग रही है, शर्म भी ना आंदी। हाँ, ज्यूकर मेरी बरोबर नहीं हो, न्यू लड़न लाग रही है मेरी गेल्यां। जब बरोबर होती ना, तो घर तै बाहर कर देती, आड़ै ना ठहरण दियो रे। अर तू तो इस घर की बहू सै, इस मारे तन्नै बख्श री सूं मैं। बरोबरनी का भी बरोबर ए हक होया करै घर में, अर बहू का तो पूरा पूरा हक होया करै। न्यू घर तै ना लिकड़ूं माँ। तो बहू बन के ना रह। तो मन्ने के कर दिया? तन्नै करया कोनी, सांझ नै बूझ लूंगी। अर आ लेण दे उसनै बेशरम नै, और रांड का गुलाम है। माँ, शर्म कर थोड़ी बहुत, क्यों अपणे बेटे की बहू नै रांड बतावै है? मर लगा भगवान उसकै, तेरै तो मुंह पर शर्म सै कोन्या। वो तेरे बरगी कंकाली नै कर दी शर्म मेरी बेशरम है। तो वो दिन तै मेरी आसंग कोन्या, यो लखण तो कोन्या तन्नै, बहू तै पूछूं के ढंग है के ना। तू आई सै उस दिन तै फंडण सै, तन्नै करके दिया। के बात? हैं? तेरा आई उस दिन का कलेश क्यों ना माचता घर में? इब इन 2-3 महीना तै इसा के हो गया? काम करूं सूं आगा भाज भाज के ना। ओहो। हाँ, अर तू जड़ काटेगी ना, तो 1 मिनट भी बर्दाश्त नहीं करूंगी। माँ, मैंने कुछ नहीं करा, मैं इब भी आई बात को, बात नै ना बढ़ावै तू। तू कदे ना बोलै, तू चली जा चुपचाप है, ना गाड़ दूंगी ठा के ना। आमीन। हाँ माँ। बेटा, न्यू गुजारा कोनी होवै। तो के करां इब? तो इनमें कोई काम कोनी चलदा यो तेरा? कोई नौकरी देख ले। नौकरी मिलती तो कोनी, 70 जगह फार्म भर लिए। तो बेटा, कुकर गुजारा होगा? सोच के देख तू एक बार। किमें तो आगा नहीं, पाछा नहीं अपने, हैं? वो गाम से गाम छोड़ आए, अड़ै शहर में बस गए, वो भी किराए पे। अर डंडा दे रही है कि मकान आली, किराया दो, किराया दो। कोई ना, देंगे किराया भी, किधर लागण दे हाथ रुपये। कही थी मन्नै, जा तो रहा, हम आके मिल आओगा तो पकड़ा देंगे उननै। तो माँ, हाथ में आए 5 रुपये मैं आपे दे दूंगा, कहने की जरूरत ही कोनी। बेटा, इतने दिन ना डट्या करै मकान मालिक, किराया तो देना पड़ेगा। आ गए जी? आ गया। किमें लाए 2-4000 रुपये का, होया के जुगाड़ किते तै? हाँ, होया सै 500 का जुगाड़ तो। हाँ। चलो, अच्छी बात सै, उनका किराया देना है। तड़के भी कह रही थी मेरी आज मेरे तै। अच्छा। या बतलाऊं बेटी मैं भी। कोई बात नहीं, देंगे, किराया भी देंगे। आण लागण दे, अभी तो 500 रुपये ले आया हूँ, उन्हां के मैं सामान सुमान ले आवांगे। मैंने इस बात नै तो आप छोड़ दो, एक घणी जरूरी बात करनी है मन्नै आप तै। बता। प्रिया, जब मैं घर ऊपर आई ना, वो मन्नै न्यू कहती, म्हारे घर में कलह रह है, अर म्हारै पक्का किसे नै किमें करवा रख्या है। वहम सा था उसके दिमाग में, मन्नै भी बाड़ दिया, कुण के करवावै था। पर है ना, मैं न्यू कहूँ, जै या भोमिया माँ आ गई ना, अपना सही काम चल जाएगा। ले भाई माँ, लग गया नौकरी में तो। के मतलब? मतलब, देख, सिफारिश अपने धोरै सै। ठीक सै, आपां वो काम कर देंगे जो आपां करदे आवां हां। अच्छा। किराया भी लाग जाएगा और खर्चा भी चाल पड़ेगा सुथरा, और रोज मटर पनीर भी खा लेंगे। ठीक सै तो बेटा, यो काम तो बढ़िया सै। स्याणी, तू एक काम कर, तू थोड़ी सी फूक और मार आ। हाँ। ठीक सै। अर न्यू ताकि उनके पक्का विश्वास हो जा, अक भाई उन्हें किमें करवा रखे। हाँ, ऊँ भी हाण हाण प्यारा हो बेटा, तेरी बात ज्यादा जचेंगी। अब बूढ़ी तो राक्षसणी सै पूरी। हाँ, अर न्यू कह दिए, मेरा घर वाला है ना, वो करया करे ये काम। करे है। ठीक सै, मैं कह दूंगी। हाँ। और के? इस बात की तुम टेंशन मत ना लो, उसके कति दांव जचा दूंगी। हाँ, बस तू यो काम कर, आगा काम मेरा सै। बस, यो आप जचा देगा फिर यो भी। हाँ, फिर तो मैं नौकरी लाग्या लुग्या हूँ। ठीक सै बेटा। महीना हम, वाह बात सै, के चाहिए? दो रोटी टाइम पर सुथरी ढाल मिल जाओ, आराम तै खा के सो जावां, टेंशन ना होवे, आज का किराया दिया जावे। माँ, आपां पंखा तले सोया करां ना। हाँ। 3 दिन पाछे एसी लाग जाएगा। अरे उनका एक कमरा में तो लाग रहा है, वो तो खोल्या कोनी है, आज मैंने खोल के देखा था वो कमरा। आपणे भी लाग जाएगा, अगले आप लगवा देंगे एसी, न्यू भाई थारा कमरा में एसी लगवा द्यां। ठीक सै बेटा। हाँ, एसी में सोइए तू। ठीक सै बेटा। ठीक सै स्याणी? ठीक सै। तो वो काम कर, आगे मैं आप सुलट लूंगा। ठहर छोरा। हाँ माँ। के बात सै? के हो गया? या बहू घणी सर पर चढ़ा ली के? किमे बात भी हुई होगी। तन्ने के बेरा कोनी? मन्ने बेरा कोनी तो थारे तै पूछूं मैं। अरे वा मेरे ऊपर इतनी चढ़ती आन लाग रही, तू उसका लोग सै, धमका नहीं सकता के? पर चढ़ती आवै है के, किमे बात हुई है के थारी, के बात होगी? उसके इतने उलाहने आवे हैं, मैं तेरे आगे बता नहीं सकती। वा किसे किसे आगे तो चुगली मारण लाग रही है, और उसने बूझण लाग रही हूँ ना, तो मेरे सर पै आन लाग रही है वा। के बेरा माँ, तेरे लोग कान भरते हों, इसी सै ए कोन्या वा। मेरा कान भरणिया कुण आवे था? और कोई बतावेगा ना, तो कई और होगी ना उसकी, वो ही बतावेगा। दुनिया जलत खोरी है माँ, एक की दो ला दी होगी। अर तेरे आगे वा स्यामी बोले कोनी, मन्ने इतना बेरा है। तू स्यामी की कहवै है, उसने मेरे ऊपर हाथ ठा दिया। ना माँ, इसी बात सै ही कोनी। बावली बात नहीं करया करे, तन्ने बहू पै तो यकीन हो गया, अर माँ पै यकीन कोनी होया तन्ने। तो किमे बात सै तो ले मैं जाके बूझूंगा उसते। मेरी सुन ले, उस बहू तो मन्ने बोली राजी राजी, अर आंगली करके न्यू बात करे थी, मन्ने आंगली करे न्यू हाथ कर लिया ना, हाथ मसोड़ दिया मेरा, ऊपर नै हाथ ठा दिया ना तो बेटा, इसके बाद कुछ भी नहीं है। फिर माँ तेरे धोरै दूसरा हाथ कोनी था, धर दिया मुंह पे? अरे, जब मैं उसका थप्पड़ मार देती और वा मेरा उल्टा मारती, मेरी क्या इज्जत रह जाए? इज्जत तो माई देख, मैं रखूंगा उसकी तन्ने देख, हैं? पाछै बताऊंगा उसे। बहू तो औरां के ब्याह री है, फिर म्हारी तो तळै तळै। शर्म आवणी चाहिए उसने, के धन ले राख्या है उसके तो मेरे न्यारा है। सुक्की ले आई थी और सिर्फ मेरे घर के काम खातर ले आई थी। सारा दिन सोवै है फै फै, ठामती भी नहीं। अर सारा घर का काम करूँ सूं मैं, तेरे आगे ना बताती तो के सै? तो माँ, बात सुन ले, जै इसी बात पाई नै, तो जी तै मार दूंगा। जी तै मारण की ना कहती मैं, अक जी तै मार दिए। लुगाई का तो थप्पड़ चुट्टुआ बहुत हो है, समझण आली होगी ना तो आड़े समझ जावेगी। ठीक है, अरे सुन मेरी बात है, असल बीरबानी होगी ना तो गुरु की तै डर जाओगी, मर्द किया तै। और जब इसी पाओगी ना तो वा ना डट्या करे। तो माई डट जा, मैं जाके बूझ ल्यूं। आग लाग रही सै मेरे तन बदन में, क्यूकर डट जाऊं? डंडा ठा ले के। डट तू। जांगड़ दे सासू ने गेर के ना, बतेरी सुन ली उसकी मन्ने। बेहूदी वा, मेरे घर में शेर बनेगी। अच्छा सुना है के? अच्छा, आगे के? हाँ। वो तेरे ते पैसे दिए थे ना तनख्वाह आले, वो मन्ने दिए, मन्ने माँ तै देने। माँ ने क्यां में जरूरत है? बस ये माँ तै दिया करूँ, माँ की तनख्वाह। या के बात हुई भाई? पहले तो थम न्यू कहा करते कि माँ के धोरै खर्चा कोनी रहंदा, जै म्हारे मन्ने तनख्वाह देणी पड़ेगी। इब तो ऊपरले जो किराएदार दे हैं, वो माँ ए राखे है। इतनी बहस करने की जरूरत ना है मेरे तै। आगी समझ में? तेरे जितना काम कहा जा ना, उतना काम कर लिया कर। थारे माँ बेटा के किसे ने लत्ते ठा लिए, या किसे ने किमे खुआ दिया थारे तै, अक के चक्कर है? क्यों सिर नाए रहो थम? जब तू मेरे आगे इतनी बोलण लाग रही है, माँ नै किमे ना समझती होगी। इब माँ का जिक्र कित आ गया बीच में? और अच्छा। बड़ी जबान चलाण लगी तेरी तो। ठीक, ठीक, ठीक। थारी माँ की दिन आली धमकी मैं भूल गई थी। अक आ लेण दे मेरे बेटे ने। वो काम मन लगा कर दिया, क्यों बारणे में तो बैठी थी बाट में। मन्ने खाते में गिरवा दिए वे रुपये, तड़के थारे कढ़वा के ला दूंगी। मन्ने इतनी लोड़ भी कोन्या, ठीक? देख, किस तरह नाक फुला फुला के बात करण लाग रही है मेरे ते। एक में दिमाग में छिपी पाओगी। प्रिया, इनकी नरी साफ सफाई करे तै काम ना चाले, इनका भोग पाणी भी देणा पड़या करे। मतलब? मतलब के, तने बेरा है, मन्ने मेरे धणी पे बूझी थी, आए पीछे रात ने मन्ने बात करी थी उसते, वो न्यू कहता शामी आली पड़ोसण ने करवा रख्या थारे घर में, जो या कलह रहवे है ना दिन रात की, या उनकी वजह ते ही है। पर अमीन भाई साहब ने इन बातां का के बेरा? उसने बेरा है, वो जाणे है सब क्यां ने, अर वो करया करे ये काम। अच्छा, तो या बात तन्ने मेरे ते पहले क्यों ना बताई? मैं तो नू सोच सोच टेंशन में जा रही थी कि अगर इसने कुछ करवा भी रखा होगा तो मैं इलाज क्यूकर करवाऊंगी, घर तो बाहर जाना पड़ेगा। ये तो सुख और हो गया घर की घर में। हाँ, वो मैं कहूँ थी ना, मैं माँ तै बात करके बताऊंगी तेरे तै, तो मैंने माँ तै बात करी थी, बूझी थी, माँ ने हाँ भर दी, ज्यां तै बता दी मैंने तेरे तै ही। ठीक सै तो फिर बढ़िया बात है। फिर म्हारा भी इलाज कर देगा के? कर तो देगा प्रिया, पर बेरा है, उसमें भी खर्चा लाग्या करे। इब हम अपने घर तै तो ठावां क्यूकर? शुरू शुरू में तो 11,000 रुपये लागेंगे, घणे ना लागे, और 3 महीने तो इसे ही काम हो जाएगा, थारे घर में चूं की भी आवाज ना आवे। बेबे, देख, जै रुपये लागेंगे ना तो मेरे धोरे तो कती भी कोन्या। हाँ, तेरे भाई साहब के जरूर धरे रहे हैं अलमारी में, उनमें तै तो घपला करके भले ही काढ द्यूँ, पर नू है देख, मान ले 2-4 लाख धरे हैं, उनमें तै 1000, 1100 काढ ल्यूँगी, 10,000, 20,000 काढ ल्यूँगी, तो के बेरा पटेगा? अर बेरा पटेगा, इतना इलाज हो जाएगा, किमे ना कह फिर। बेबे, या बात तो बेबे देख, या तो तेरी बड़क है, या तो तू ए जाणे। मेरा काम तो जो था, मैंने वो तेरे तै बता दिया। तो फिर एक काम करूँ मैं, 11,000 रुपये काढ ल्यूँ अलमारी में तै कुआं भी मौका लगा के, अर तू बेबे इलाज करवाइयो किसे तरियां भी, घर में शांति हो जा म्हारे में। ठीक सै, मैंने कर ली उनतै बात, अर वे कर देवेंगे। अर मैं न्यू कहूँ थी, वो किराया बेबे। तो कद देगी किराया, बता? मैं न्यू कहूँ थी, उन्ने में तै कर लिए ना फिर, क्योंकि इब इतना करण लग रहे हूँ, तो वो 21,000 रुपये लेवे है सब पे। और वो भी मैंने तो तेरे तै बस लागत लागत बताई है। ठीक है बेबे, कोई ना, 7,000 रुपये मैं दे दूँगी मेरी सासू ने मेरी तरफ तै, और 11,000 ये दे दूँगी तेरे तै थोड़ी देर में, तो यो काम चालू करवा दे बेबे। ठीक सै, मैं करवा दूँगी। और वो भी बहुत भला हो पूजा तेरा, तन्ने ना बेरा घर में कितना कलेश हो रहा है, जी ने एक मिनट की भी शांति कोन्या। कोई ना, तू टेंशन ना ले, अब शांति है, शांति हो जाएगी। ठीक सै। ठीक सै, कर ले तू काम। हाँ, बस साफ सफाई करी थी मंदिर की थोड़ी। आज तो ठंडी ठंडी हवा चालै सै। ज्ञान है? हाँ बेबे। आ जा बेबे, बैठ जा। आ गई बेबे। देखी के सुथरी हवा चाल रही है। अरे यार, तो सारा दिन हो गया था ना, इब चाल ली सै। हाँ, मैं भी, मैं कहा ले छाया आगी, खाट घाल के ना, बैठ ठीक सै, बैठना भी चाहिए, साथ घड़ी बारणा, भीतर रुके रुके तो है ना, दिमाग खराब हो सै। बस दिमाग सारी टेंशन में रहन लग गया मेरा तो। क्यां तै? बस यो ए छाती फूका। कोई बात ना, हो जाएगा ठीक। वो, मैं तो उनके गई थी, सरोज अर के। फिर? सरोज के बहू कोनी छोरे की? हाँ, हाँ। उसने है ना, सासू अर छोरा ने दोनों पकड़ा दिए, पुलिस बुला ली। हाँ। देख। उस छोरे ने दो थप्पड़ मारे थे उस बहू के। हाँ। और उसने कर दिया काम फिर। ए बेबे, जमाना खोटा। मैंने को ना तो कह सकते और ना बेबे उनके आगे हम बोल सकते। बेबे, टाइम खोटा आ गया आजकल, है ना, किसी ने कहण का बखत कोनी रह रहा। और मैंने कहूँ छोरा ने कह दिए, बहू ने क्यां ने कलेश करे, काल ने किमे थारे गैल हो गया तो मुश्किल हो जाएगी। हाय बेबे, अपना तो टेम इसा ना था। जेठ देवरा की भी मार खाई, सासू नणद की भी, अर देखे पड़ोसिया की भी दाब मान्या करते। बेबे, गए वो दिन लद गए, उन्हें तो भूल जा तू। अर मैं न्यू समझाऊं बेबे, सारी बार थारे नीचे तो रोला सुनी जावां हम ऊपर। छोरा ने कह दिए, बहू ने किमे नी कहवे, काल ने रिपोर्ट कर देगी तो दोनों माँ बेटे जेल में पां मारोगे। ए ज्ञान, एक कान बहरा और एक बेबे डाटा दे के ने न्यू राखूं सूं मैं। आज का भी दिन लिकड़ जा, काल का भी लिकड़ जा, फेर बेबे म्हारे तो घर की कलेश खत्म ना होती। बस मैं न्यू ए तो कहूँ सूं सुदेश, चुप में भलाई सै। आजकल आलियां का किमे भरोसा कोनी। तेरी बात साची सै जीजी, चुप रह जाऊंगी वो बढ़िया। अर जै किमे बात बन गई ना, तो सदा के खातर काला मुंह हो जाएगा अर ताला बंद हो जाएगा। हाँ, मैं न्यू ए कहूँ थी, काला मुंह तो होंदे बार कोनी लागे, जो जेल में करवा देगी ना, तो मुश्किल हो जाएगी बेबे। ए बेबे, चुप रहण में फायदा सै। जेल में तो जावें म्हारे दुश्मन, अर मैं तो बहू के आगे हाथ जोड़ ल्यूंगी अर पाँ पकड़ ल्यूंगी, अर बेटी जुकर तू कहवेगी ना, मैं न्यू रह ल्यूंगी। पायां में पड़ेगी, सासू है तू उसकी, बस न्यू है प्यार तै समझा दिए, अर छोरा ने भी कह दिए प्यार तै समझावे। ए ठाडी बहू तै डर लाग्या करे। ठीक है, म्हारे बहू सै तगड़ी, बोलण में जाण दे ना। अर बेबे सुणती होगी तो आड़े कदे मेरी गुद्दी ना पकड़ ले। मैं इस मारे कहूँ सूं, हाथ जोड़ ल्यूंगी उसके आगे। किसी बात करे सुदेश तू भी, सारी बार उल्टी उल्टी बात करी जा है। मैं न्यू कहूँ सूं बेबे, ठीक सै, हलीमी तै काम ले लियो। प्रिया, ये मेरे तै गलती होगी, मन्ने तेरे तै घणा कुछ कह दिया माँ की बातां में आके। किसी बात करो आप, अब आप गलती मांगो? आप तो न्यू कहा करो, मेरी डिक्शनरी में सॉरी नाम का वर्ड ए कोनी। ना, यो कदे कदे टोणा पड़ जाएगा। अच्छा, हाँ। फिर माँ की बातां में आके इसा काम करया क्यों आपने, न्यू बताओ? बस मती मारी गई थी मेरी। बाळक कोनी तम, इस मती ने कंट्रोल में रख्या करो। कोई बात ना। कदे कदे। हाँ तो ठीक है, मन्ने भी यही सोच के माफ कर दिया कि कोई ना, कदे कदे हो जाया करे, पर आगे इसे काम ना करियो, घर का कलह सही ना होता। बस कर दिए मैंने माफ। पूजा, बेबे तेरा ये प्रोडक्ट मंगवा दिया है, और मेरी बात सुन, असर बहुत करेगा। तने बेरा है, मैं तेरे ते भी घणी सुक्की हाडी थी, 2 महीने में इतनी मोटी हुई हूँ। बेरा है मने, पर हाँ, इसके मैं रुपये ना दूँ, उनने मत काट लिए तू। कोई ना, इतना महंगा भी कोन्या, 2500 का आया है यो। अच्छा ठीक सै। अच्छा न्यू बताइयो, लेना किस तरिया है? हे भगवान, ये देख, स्क्रीन के ऊपर जो नंबर चाल रहे हैं ना, उन नंबरां पर फोन करके इसका ऑर्डर लगवा लिए दूसरा। के बेरा तू उरे तै मकान खाली कर दे, रह ना रह, तो ये बाहर बाजारां में ना मिले। जो ये नंबर है ना, इन्ने पर फोन करके तने ऑर्डर लगवाना पड़ेगा। और इन्ने पर फोन करके तू पूछ लिए सारी बात, यो किस तरह लेना है, किस तरह नहीं, के प्लान है इसका, के कुछ ना, सारी बता देंगे। ठीक सै तो। ले पकड़। वो तो चीज तो यो घणी ए बढ़िया है। बेरा है के पूजा, न्यू तो मैंने घणी ए चीज ट्राई करी थी बेबे, पर किम्मे काम ना करी। कोई मुंह पर फुंसी कर देती, कोई किम्मे, सबके साइड इफेक्ट थे, पर यो पूरा नेचुरल निकला। ज्यां तै मन्ने तो इस प्योर रिवैम्प के बेबी बूस्ट पर बहुत ज्यादा ट्रस्ट हो गया। इसकी खासियत है या है कि इसका कोई साइड इफेक्ट कोन्या। और फिर सबसे बड़ी बात है, कैश ऑन डिलीवरी अवेलेबल है। और के, जो पहले रुपये गिरवावे हैं, वे तो कई बार फ्रॉड कर दे हैं। या तो सही। हाँ, इसमें नू तो है, 200 रुपये पहला जमा करवाओ हैं वे, वो सिक्योरिटी चार्ज के बेबे, और उसका बाद इसकी टोटल पेमेंट घरे आए पाछे करनी पड़े है। कोई ना। सुथरी ढाल ले लिए इसने और अपना वेट बढ़ा ले। हाँ, हाँ। अच्छा, एक बात और कहूँ थी मैं तेरे तै, तने बेरा, आर्यन ने बहुत सुथरी ढाल बात करी मेरे तै, सॉरी भी बोल्या, बोले मेरी गलती होगी, माँ की बातां में आके मन्ने तेरे तै कुछ कुछ कह दिया। यो तो मन्ने बेरा ही था, यो तो होना ही था। पूजा, तेरा बहुत भला हो बेबे, साची बताऊँ हूँ। अच्छा, मेरा तो पैंडा छूट गया सारी चीजां तै। न्यू ए ना होया यो काम, खूब अंगा लग गया है। और हाँ, एक बात और मैं कहनी भूल गई थी तेरे तै, 50,000 रुपये और लागेंगे प्रिया। 50,000 और? पूजा, तू के बात करण लाग रही है? कोई छोटी मोटी रकम थोड़ी है। मन्ने तो 10,000 की ओल सोल कर दी है, मेरा उठ उठ उठी रहा है। अक किमे हो ना जा, किसे का आगे ना आ जाए बात। बेबे, उसने छेड़ा ज्यादा छेड़ रख्या है। और तू सोच के देख, जब इतना असर होया है इब इस छोटे से काम तै, तो जब यो काम पूरा हो जाएगा, जब सारे तेरी मुट्ठी में हो जाएंगे, सारे बात मानने लग जाएंगे तेरी। अच्छा, तो के करो, 50,000 की और रोल करनी पड़ेगी। हाँ, ये 50,000 काढ्या पाछे तो बेरा पट जाएगा मटी। तो मैं तो के बताऊं बेबे, वा तो तेरी भड़क है, पर मेरा जो काम था वो मैंने तेरे तै दी बता। और वो भी तू देख ले, जै यो काम पूरा ना होया ना, मैं न्यू कहूँ हूँ, जो रिश्ते पहला हो रहे थे ना खराब, उन तै भी ज्यादा खराब हो जाएंगे। ना, ना, मलियामेट हो जाएगा कती। इसा काम तो ना करूँ मैं, इससे बढ़िया तो 50,000 ही दे दूंगी। चाल इब पकड़ा दूँ, तो मेरी सासू घर ना कोनी, आ जा। ठीक। माँ, लाग्या हो ऐसी? बेटा, न्याल होगी मैं तो। दोपहर दोपहर नी भटकती, हांडू थी गर्मी का मैं। अर इब तो काम करके 12 बजे अर सो जाऊं, 3-4 बजे उठूं। कहवे तो इस तरिया है, जणू ये लाग गया फ्री फोकट में। बहुत पापड़ बेले है ये एसी लगवाण खातर, नरी झूठ साच करनी पड़ी है मने। अरे तो फिर के हो गया? के न्यू कहूँ भाई म्हारा ए हाथ है, तेरा भी 50% हाथ है इसमें। 50% नहीं, 100% है। हाँ। कदे राजी हो रहा हो, अपना ऊपर ना ज्यादा हो करे, बहू ने करे सारा काम। माए, इन्ने कह दो ना मेरे बाले बनवा दे एक जोड़ी। वो तो ठीक सै, बाले तो बनवा देगा, 50,000 रुपया लिए ना। 50 तो ही बाली है माँ, सही बोफा में ले राखी है, और 1 लाख रुपया का और जुगाड़ कर ले मैं किते तै। किते तै के? या ही दे देगी, जब चोर चोर की देण लाग रही, और दे देगी। इसा माणस देख्या माँ? हाँ, देख ले। जो घर में चोरी करण लाग रहा है। हाँ, और पट दे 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 पीसे। अरे पट दे दे। अरे फिर स्याणी, के बाल्या की बात, मैं न्यू सोचूं तेरा मंगलसूत्र करवा दूं एक। ठीक कह सै बेटा, यो सही रहेगा। ठीक सै। ठीक सै, वो तो आपकी राजी जो आप करवाओ। मंगलसूत्र करवा लिए। बाल दिखे ना दिखे, मंगलसूत्र न्यारा दिखे भी का न्यारा, बड़ा सा टेकड़ा बनवा दिए बेटा। 1 तोला का बनवा दूंगा। और के? चिंता ना करे। अरे, इबे तो अपने सोने देने वाली मुर्गी हाथ लाग रही सै। ठीक है, चिंता ना करे, सारे काम होंगे। न्यू बताओ माँ, 50,000 रुपये की तो मैंने कह दिया और उसने पट देन काढ़ के दे भी दिए। इब अगली चाल किस पर चलना? मेरे या बात समझ। अरे बेशरम, हैं? म्हारे घर में आके ना, अर म्हारी जड़ काटो और म्हारे घर ना खोन लाग रहे था मैं। अर तू एक है, अब बुढ़ी लोग इतना शर्म नहीं आती। मन्ने के कर दिया? तने तो कुछ करे है कोनी। देख आंटी, या बात तेरी गलत है, मेरे आदमी पर हाथ ठाण की कोई जरूरत ना है। तीन हो जा, फालतू मत बोलिए, भीत का चेप दूंगी। बात तो बता दे, आंधे छोरे पै हाथ ठा दिया, किम बात भी होगी। हमारे घर में रह के नाश करने लाग रहे था मैं। क्या का नाश कर दिया? वो फेंक कितर हमारे घर में था मैं फूट गया रे। क्या था? तेरी बहू का इलाज करया है मेरे छोरे ने। तेरा इलाज इसा बांधूंगी, याद रखेगी। 112 पै करके फोन, 1 मिनट में पुलिस ने बुलाऊंगी। अर जब बुलाई जाओ हो ना, तो लिकड़ जाओ। हमने इसी जरूरत ना है किराएदारां की। आंटी, कित लिकड़ जावां हम? अर वो भी इलाज चल रहा है थारी बहू का। म्हारी बहू का इलाज थमने इसा बांध राख्या है, थमने म्हारा भट्ठा बजा दिया, थारा ना उठमटीला होता, लिकड़ जाओ अड़े तै। क्यां तै? क्यों? इलाज कर दिया। ए, तू जा ना, तेरी इलाज आली, दुनिया के तन्ने कान काटे सैं, आई स्याणे भगतां आली। जूत बज्या करदे। वो भी तन्ने बजवा राख्या है जूत भी। हमने क्यों बजवा रहा है? हाँ। मैंने क्या कर दिया? के बात, थारे में खुद का दिमाग कोन्या? अरे, कान काटण की बात, क्यों आओ थे म्हारे धोरै? म्हारे धोरै आओगे तो हम तो काटांगे। तू चली जा अड़े तै, घर तै चली जा, लिकड़ जाएगी, मारूं धक्के, सांकल में का काढ दूंगी। हाँ, हाँ, ठीक है, सांकल में तो काढण की जरूरत ना है, हम न्यूए चले जावां। तू न्यू करे, बोलण तै पहले फिर आके मार दूंगी। अड़ै आके ना कुकर्म डट गया ना, क्यों जाओ सो? छत्तां पर तो फेंक दूं री मैं, हांडै आंधी की ढाल उछलती। तो मैं कहूँ थी, पूरे रुपयां का के करोगे? आधे पड़दे ला दूँ। तेरे कह दी पकड़ा दे, तेरे के दिक्कत सै? ना दिक्कत। देखिए माँ, नू कह अलमारी में रुपये सारे ल्याके दे। मैं नू कहूँ सारे रुपयां का के करोगे? सारे तो जब देवेगी ना वो पूरे हों। 60-70 हजार रुपया गायब सैं उसमें तै। गायब सैं? हाँ, कोनी। कित गए? माँ, सारे रुपये हैं, रुपये कित जा थे? फिर तू लेके क्यों ना देंदी? ल्या दूंगी तो फिर मैं के नाटी हूँ? बेटा, गलती इसकी ना है। इसने सुख शांति की खातर वो रुपये इसने जित दिए हैं ना, उसने अपने फायदा खातर दिए सैं। तू ये काम भी करण लगी तू? तो माँ, मतलब बताणा जरूरी कोनी समझेगी तू? तो आप उन बातां ने मानते कोनी यार माँ, उनका वो ऊपर तांत्रिक है, वो जाणे है, ज्ञान है उसने इसके बारे में। और देखो ना, उनने अपने घर का इलाज भी कर दिया, सुख शांति होगी घर में। बेटा, तू गलत सोच रही है, फिर वो आदमी सही ना थे, राड़ भी उन्हां की वजह तै होई थी। उनकी वजह तै मतलब माँ? हाँ, वा भड़का भड़का के जाया करती मन्नै, अर उस कारण मैं तनी घर रोला करया करती। पर वा तो नू बोली, थारे घर पे किसे ने कुछ करवा राख्या प्रिया, पर जै मारे मन्नै वे रुपये दे दिए माँ उनते। सिखाई माँ के रुपये दे दिए। बेटा, वो आदमी थे ना हमारे घर पर, वो गलत बैठे थे। तो मेरी बहू भी बहका ली और मैं सिखा सिखा के ना हमारे घर में राड़ करवा के राखी उस बीरबानी ने। तो माँ, थारे भीतर दिमाग कोनी के? बेटा, अच्छे अच्छे के दिमाग खराब हो जाया करे हैं। और ऊपर तै या। इब्बे ले उन पै वे रुपये। बेशर्मां नै शर्म ना आई उनने थोड़ी बहुत भी। ईब क्यां नै रुपये देंगे? हैं? ईब क्यां नै रुपये देंगे? ईब तो मन्नै उनका मार मार थप्पड़ अर गोबर काढ दिया होता। थप्पड़? मन्नै मेरे कानां तै सुणी, नू कह रहे थे, 1 लाख रुपये और चाहिए, मेरे कानां के बाले बनवा दे। ठीक है, उनने तो सोना की दुकान ढूंढ राखी थी अपने घर में, अर सासू बहुआं का रोला मचा राख्या उनने हमारी गैल। दे देगी ना या, यारी धर्मात्मा। बस भाई, इसकी गलती ना है रे, या तो न्यू सोचे थी कि भाई हमारे घर में सुख शांति रही जावे। फिर होगी सुख शांति? ये सब ढोंग हो हैं, लोगां लूट लूट के खावैं हैं ये।